नमस्कार बंधुगण, आजिर एही भिडियो आपणको जीवनर सबुठारु गुरुत्वपूर्ण भिडियो होई पारे। आमे समस्ते गोटिए वाक्य सबुबेले कहिथाउ, जेतेबेले मोर ठीक समय आसीबो मु सेतेबेले एही कामटी करिबि। किंतु बंधुगण, आजि मु आपणको एक कठोर सत्य कहिबाकू चाहूछि। ठीक समय केबे भी आसे नाही, ताकू आनिबाकू पड़े। आमे समस्ते कोनोसी एक चमत्कार को अपेक्षा करूछु। आमे भाबुछु कि केउ एक शुभ मुहूर्त आसीबो, भाग्य बदली जिवो एवं आमे सफल होई जिबा। किंतु सत्य हेउछि समय काहापाई अपेक्षा करे नाही। जेउ माने इतिहास रचिछंती सेमाने समय को अपेक्षा करि नाहंती, बरं समय को निज मुठारे करिछंती। 2. समयर मनस्तत्व। आमे अपेक्षा काहींकी करू? आमे काहींकी कहू जे ठीक समय आसी नाही? एहार मुख्य कारण हेउछि हमर आलस्य, प्रोक्रास्टिनेशन एवं भय, फियर। कंफर्ट जोन। आमे जेउठी अछु सेठी आराम रे अछु। किछि नुआ करिबाकू गले कष्ट हेबो, सेथिपाई आम मन बाहाना खोजे। एबे ठीक समय नुहे माइनस एहा हेउछि सबुठारु बड़ बाहाना। परफेक्ट हेबार भ्रम। आमे भाबु सबु किछि परफेक्ट हेले आरंभ करिबा, किंतु मने रखंतु सुनरु ही सबु किछि आरंभ हुए। आपणको पाखरे जहा अछि सेतिकिरे आरंभ करंतु। अन्य मानक मतामत आमे सबुबेले भाबु लोके कोन कहिबे, लोकंक कथा सुनी आमे समय नष्ट करू। 3. उदाहरणरू शिक्षा। इतिहास को देखंतु। जदि महात्मा गांधी भाभी थांते कि जेतेबेले सबु भारतीय एकाठी हेबे सेतेबेले मु आंदोलन करिबि, तेबे हुए तो स्वाधीनता मिलिबारे आहुरी अनेक वर्ष लागि थांता। से एकुटिया बाहरिले, समय आनिले एवं लोके तांको सह जोड़ी हेले। आजिर जुगरे इलन मस्क कथा भाबंतु। जेतेबेले तांकर रॉकेट गुड़िको गोटिए परे गोटिए फेल हेउथिला, सेतेबेले परिस्थिति तांको विरोधरे थिला। से समय बदलिबाकू अपेक्षा करि नथिले। से निजर शेष पुंजी लगाई देइथिले एवं निज समय को निजे बदलाई थिले। आपण जदि भाबुछंती कि आपणको परिवार गरीब, आपणको पाखरे संबळ नाही, तेबे मने रखंतु एही दुनिया रे अधिकांश सफल व्यक्ति अति खराब परिस्थिति रु ही उठिछंती। 4. समय किपरि आनिबे। जदि आपण आजिठारु निजर सुवर्ण समय आनिबाकू चाहुछंती, तेबे एही बटी काम करंतु। 1. संकल्प नियंतु। डिसीजन पावर। जेउ मुहूर्त रे आपण निष्पत्ति नै जिबे जे मु एही कामटी करिबि, सेही मुहूर्तरु आपणको ठीक समय आरंभ होई जिवो। अधा मनरे कौनसी काम करंतु नाही। 2. छोट छोट पदक्षेप, स्मॉल स्टेप्स। बड़ सफलता पाई बड़ पदक्षेप नुहे, बरं प्रतिदिन छोट छोट सठिक पदक्षेप नेबा दरकार। गोटिए दिन रे केही महान हुए नाही। 3. समयर सदुपयोग। आपणको दिनर 24 घंटा कुआडे जाउछि ताहार हिसाब रखंतु। सोशल मीडिया रे अनावश्यक वीडियो देखिबा किंबा अन्यर सफलता देखि ईर्षा करिबा परिवर्ते निज उपरे काम करंतु। 4. शिखिबार प्रक्रिया। ठीक समय तांको पाखकू आसे जे शिखिबा बंद करे नाही। नुआ नुआ स्किल शिखंतु। निजकू एपरि तयारी करंतु जे सुजोग आसिले आपण ताकू हाथ छड़ा करिवे नाही। 5. धैर्य एवं संघर्ष। बंधुगण, समय आनिबा पई हुए त आपणकू बहुत कष्ट करिबाकू पड़िबो। लोके आपणकू परिहास करिवे, आपणकू एकुटिया लागिबो, किंतु मने रखंतु सूर्य मध्य जळे तापरे जाई किरण दिए। आपणकू जळिबाकू पड़िबो, तपस्या करिबाकू पड़िबो। जदि आपणकू लागुछि कि भाग्य साथ देउ नाही, तेबे जानि रखंतु जे भाग्य हेउछि एक ताला एवं परिश्रम हेउछि तार चाबी। चाबी जेतेबेले घुरिबो सेतेबेले ही भाग्य खोलिबो। ठीक समय सेतेबेले आसीबो जेतेबेले आपणकर प्रस्तुति, प्रिपरेशन एवं सुजोग, अपॉर्चुनिटी एकाठी हेबे। 6. परिस्थिति को निज अनुकूल करिबा। टर्निंग द टाइड। अनेक लोक अभियोग करंती जेउ परिस्थिति तांको सपक्षरे नाही, किंतु मने रखंतु परिस्थिति केबे भी संपूर्ण ठीक हेबो नाही। संघर्षर आवश्यकता। जेपरि गोटिए बिहन माटी भितरे चापी होई रहिबा परे एवं अंधार सहिबा परे जाई एक बड़ गछ हुए, आम जीवन मध्य सेया। खराब समय ही हमकू शक्तिशाली करिथाए। आत्मविश्वास। जदि आपणक पाखरे जितिबार जिद अछि, तेबे परिस्थिति बदलिबाकू बाध्य। जेउ माने इतिहास रचिछंती सेमाने परिस्थितिर दास होई नथिले, बरं परिस्थिति को निजर दास बनैथिले। आपणकू निज भितरे सेही परिवर्तन आनिबाकू हेबो जहा आपण बाहरे देखिबाकू चाहुछंती। 7. ठीक समयर संज्ञा। डिफाइनिंग द राइट टाइम। प्रकृत रे ठीक समय बोली किछि नथाए। एहा केवल आम मनर एक भ्रम। वर्तमान ही सबु किछि। जेउ मुहूर्त रे आपण निज काम पई प्रथम पाद बढ़ांती, सेही मुहूर्तटी ही आपणक पई सबुठारु शुभ समय। आमे केवल काली को अपेक्षा करी निजर आजि को नष्ट करू। सुजोग और प्रस्तुति। सफलता सेतेबेले मिले जेतेबेले सुजोग एवं आपणकर प्रस्तुति एकाठी हुअंती।
जदि आपण प्रस्तुत नाहांती तेबे सुजोग आसिले मध्य ताहा आपणଙ୍କ ପାଇଁ ଠିକ୍ ସମୟ ହେବ ନାହିଁ। ତେଣୁ ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା ନ କରି ନିଜର ଦକ୍ଷତା ବଢ଼ାଇବା ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଯେଉଁଦିନ ଆପଣ ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯିବେ ସେହିଦିନ ହିଁ ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆସିଯିବ। 8. କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଏବଂ ସଂକଳ୍ପ ଆକ୍ସନ୍ ଆଣ୍ଡ ରେଜଲ୍ୟୁସନ୍। କେବଳ ଭାବିବା ଦ୍ୱାରା କିମ୍ବା ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ଦ୍ୱାରା ଜୀବନ ବଦଳେ ନାହିଁ। ଜୀବନ ବଦଳେ କାର୍ଯ୍ୟ ଆକ୍ସନ୍ ଦ୍ୱାରା। ବାହାନା ବନ୍ଦ କରନ୍ତୁ। ଆଜିଠାରୁ ନିଜକୁ କୁହନ୍ତୁ ଯେ ମୋ ପାଖରେ ସବୁକିଛି ଅଛି, ମୋ ପାଖରେ ସମୟ ଅଛି, ମୋ ପାଖରେ ସାମର୍ଥ୍ୟ ଅଛି। ଛୋଟ ସଂକଳ୍ପ ଆଜି ହିଁ ଗୋଟିଏ ଛୋଟ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ। ହୁଏତ ସେଇଟା ଅଧା ଘଣ୍ଟା ପଢ଼ିବା ହେଉ କିମ୍ବା ବ୍ୟାୟାମ କରିବା ହେଉ। ଏହି ଛୋଟ ଛୋଟ ନିଷ୍ପତ୍ତି ହିଁ ଦିନେ ଏକ ବଡ଼ ସଫଳତାର ରୂପ ନେବ। 9. ଆତ୍ମ ଅନୁଶାସନ ଓ ସମୟର ମୂଲ୍ୟ ସେଲ୍ଫ ଡିସିପ୍ଲିନ୍ ଦ ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ଅଫ୍ ଅ ସେକେଣ୍ଡ। ସମୟ ଆଣିବା ପାଇଁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ହତିଆର ହେଉଛି ଅନୁଶାସନ। ଅନେକ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ସୁଯୋଗ ଆସେ କିନ୍ତୁ ସେମାନେ ପ୍ରସ୍ତୁତ ନଥାନ୍ତି। ସମୟର ହିସାବ ଜଣେ କୋଟିପତି ବ୍ୟକ୍ତି ଏବଂ ଜଣେ ସାଧାରଣ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପାଖରେ ଦିନକୁ ସେହି 24 ଘଣ୍ଟା ହିଁ ଥାଏ। ପାର୍ଥକ୍ୟ କେବଳ ଏତିକି ଯେ ସଫଳ ବ୍ୟକ୍ତି ଜାଣନ୍ତି ସେହି ସମୟକୁ କେଉଁଠି ନିବେଶ କରିବାକୁ ହେବ। 1 ସେକେଣ୍ଡର ମୂଲ୍ୟ। ଗୋଟିଏ ବର୍ଷର ମୂଲ୍ୟ ସେହି ଛାତ୍ରକୁ ପଚାରନ୍ତୁ ଯିଏ ପରୀକ୍ଷାରେ ଫେଲ୍ ହୋଇଛି। ଗୋଟିଏ ମିନିଟର ମୂଲ୍ୟ ସେହି ବ୍ୟକ୍ତିକୁ ପଚାରନ୍ତୁ ଯାହାର ଟ୍ରେନ୍ ମିସ୍ ହୋଇଯାଇଛି। ଏବଂ ଗୋଟିଏ ସେକେଣ୍ଡର ମୂଲ୍ୟ ସେହି ବ୍ୟକ୍ତିକୁ ପଚାରନ୍ତୁ ଯିଏ ଏକ ଦୁର୍ଘଟଣାରୁ ଅଳ୍ପକେ ବର୍ତ୍ତିଯାଇଛି। ଯଦି ଆପଣ ନିଜ ସମୟକୁ ସମ୍ମାନ ଦେବେ ନାହିଁ ତେବେ ସମୟ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦେବ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କୁ ନିଜର ଆଜିକୁ ଅନୁଶାସିତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଆସନ୍ତାକାଲି ସୁରକ୍ଷିତ ରହିବ। 10. ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ଆଜି ନୁହେଁ ତ କେବେ। ଦ ଫାଇନାଲ କଲ୍ ଇଫ୍ ନଟ୍ ନାଉ ୱେନ୍। ଏହା ହେଉଛି ଭିଡ଼ିଓର ସବୁଠାରୁ ଇମୋସନାଲ ଏବଂ ପାୱାରଫୁଲ୍ ଭାଗ। ଅପେକ୍ଷାର ଅନ୍ତ। ଆପଣ କେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଜ ସ୍ୱପ୍ନକୁ ଘୁଞ୍ଚାଇ ଚାଲିବେ? ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଶରୀରରେ ଶକ୍ତି ଅଛି, ଆଖିରେ ଦେଖିବାର କ୍ଷମତା ଅଛି ଏବଂ ମୁଣ୍ଡରେ ଚିନ୍ତା କରିବାର ବୁଦ୍ଧି ଅଛି। 10 ବର୍ଷ ପରେ ହୁଏତ ଏସବୁ ନଥିବ। ପରିଚୟ ସୃଷ୍ଟି। ଦୁନିଆରେ 2 ପ୍ରକାରର ଲୋକ ଥାଆନ୍ତି। ପ୍ରଥମ ଯେଉଁମାନେ ସମୟକ୍ରମେ ବଦଳି ଯାଆନ୍ତି। ଦ୍ୱିତୀୟ ଯେଉଁମାନେ ସମୟକୁ ବଦଳାଇ ଦିଅନ୍ତି। ଆପଣ କେଉଁ ଶ୍ରେଣୀରେ ରହିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି? ସଂକଳ୍ପର ଶକ୍ତି। ମନେ ରଖନ୍ତୁ ଠିକ୍ ସମୟ କେଉଁଠୁ ଆସିବ ନାହିଁ, ଆପଣଙ୍କର ପରିଶ୍ରମ ହିଁ ସେହି ସୁବର୍ଣ୍ଣ ଯୁଗ ନେଇ ଆସିବ। ଆଜି ହିଁ ନିଜର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ବାହାନାକୁ କୁହନ୍ତୁ, ବସ୍ ବହୁତ ହୋଇଗଲା, ଏବେ ମୋର ପାଳି। ଯଦି ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଥିବା ସେହି ସାହସକୁ ଜାଗ୍ରତ କରିଛି ତେବେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଲେଖନ୍ତୁ ଆଇ ଆମ୍ ଦ କ୍ରିଏଟର ଅଫ୍ ମାଇ ଟାଇମ୍। ଆପଣଙ୍କର ଏହି ଗୋଟିଏ କମେଣ୍ଟ ମୋ ପାଇଁ ଅତି ମୂଲ୍ୟବାନ। ଯଦି ଆମର ଏହି ପ୍ରୟାସ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଛି ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ନିଜ ସେହି ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହ ସେୟାର କରନ୍ତୁ ଯେଉଁମାନେ ଆଜି ବି ନିଜ ଭାଗ୍ୟକୁ ଦୋଷ ଦେଉଛନ୍ତି। ଏବଂ ଏହିପରି ଜୀବନ ବଦଳାଇ ଦେଲା ଭଳି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ରହୁଛି, ପୁଣି ଦେଖାହେବ ଏକ ନୂଆ ଶକ୍ତି ଏବଂ ନୂଆ ବିଷୟବସ୍ତୁ ସହିତ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ଜାରି ରଖନ୍ତୁ କାରଣ ଆପଣଙ୍କ ସମୟ ଆସିଯାଇଛି। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।